नमस्ते प्रणाम हर हर महादेव। कैसन बानी रुआ सब और पूरा उम्मीद बा कि रुआ सब बहुत ही अच्छा होगा। रुआ सबके बता दी कि आज बहुत ही बढ़िया एल्बम चला घुमा द राजा बनारस यानी समर सिंह जी के बारे में आज हम बात करे वाला बानी। तो सबसे पहले स्वागत बा रुआ सबके हमारे भोजपुरी यूट्यूब चैनल पीकेपी भोजपुरी में, और हम बानी आप सबके छोट भाई प्रेम कुमार प्रेमी। तो रुआ सब से बता देवल चाहतनी कि बहुत ही बढ़िया यानी बहुत ज़बरदस्त एल्बम आज एगो जौन भोजपुरी में टांडो मचाई यानी समर सिंह ऑफिशियल यूट्यूब चैनल से एकरा के रिलीज कल गई बा। तो रुआ सभी गाना के सुनी और ढेर सारा प्यार आशीर्वाद और वीडियो के देखी, काहे कि समर सिंह और शिल्पी राज जी के गाना जौन धोबी गीत बोलेला, पूरा खाँटी भोजपुरी धोबी गीत, सबसे ज़बरदस्त वीडियो ज़बरदस्त गाना भी बा। और आलोक जादव जी गाना के लिखले बनी। रुआ सबके बता दी कि आलोक जादव जी गाना के लिखले बनी और म्यूजिक दिले बनी ADR आनंद जी। बहुत ही ज़बरदस्त म्यूजिक, बहुत ही खतरनाक म्यूजिक, जौन गाना भी बहुत खतरनाक बा और म्यूजिक भी बहुत खतरनाक बा और लिखाई भी बहुत खतरनाक बा। तो रुआ सब गाना के सुनी, ढेर सारा प्यार आशीर्वाद दी और ढेर सारा गाना का शेयर करी। समर सिंह ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज के लिए बहु गाना के समर सिंह और शिल्पी राज जी के गाना यानी समर सिंह शिल्पी राज जी के डुएट बा। बहुत ही ज़बरदस्त गाना बा, हमरा भी सुन के बहुत मज़ा आयल, रउआ सबके भी सुन के बहुत ही इंटरेस्ट आई गाना में। काहे कि धोबी गीत भोजपुरी के सबसे अलग हट के जौन एगो चला घुमा द राजा बनारस, चलो घुमा दो राजा बनारस, ढेर सारा प्यार आशीर्वाद, ढेर सारा शेयर करी गाना के। काहे कि समर सिंह जी जब गावे नहीं तो कुछ अलग ही अंदाज में गावे नहीं। तो रुआ सबके मालूम बा कि समर सिंह के गावल एगो गाना सब भोजपुरी कलाकार से एगो अलग हट के पहचान बनेला। तो रुआ सब ढेर सारा प्यार आशीर्वाद दी समर सिंह भाई के और शिल्पी राज जी के डुएट बा। और ये गाना के वीडियो में जे काम कैले बनी महिमा सिंह, सबसे एगो अलग हट के, रुआ सब केहू के नाम के मुमताज नहीं की। तो चलो घुमा दो राजा बनारस, बहुत ही अच्छा वीडियो, गाना के एक एक लिरिक्स सुन के हमारे दिल के सब गदगद हो गई बा। तो रुआ सब भी गाना के सुनी और ढेर सारा प्यार आशीर्वाद दी भैया समर सिंह के और शिल्पी राज के, महिमा सिंह के और समर सिंह ऑफिशियल यूट्यूब चैनल के, वही चैनल से ये वीडियो के रिलीज कल गई बा। तो ढेर सारा प्यार आशीर्वाद दी, ढेर सारा शेयर करी ये वीडियो के गाना के, काहे कि सुन के बहुत ही आनंद आयल। तो ये सब विवाद से हट के गाना के सुनी, कुछ अलग ही रउआ सबके पहचान मिली भी भोजपुरी में। तो सबसे पहले प्रणाम बा और हमार वीडियो के भी लाइक शेयर कमेंट और चैनल के पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब जरूर करम। तो लेता नहीं रुआ के फिर मिलम समर सिंह भैया के, जैसे कोनो अपडेट आई हम सब रुआ के बताएं। प्रणाम।